जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, फिर से मोर नया व्लॉग में स्वागत है। और अभी जात हूँ काम, सुबह सुबह ले फिर से काम लगे है आज। चलथन काम डहार, फिर देखात हूँ आज के का काम करना है तेला। काम में आ गए हम, अभी चलत है। महेश भैया। यही करई, लेवल मिलाना है सब, ये मतलब उठाए लागही बल्ली मन ला। ठोकई के भाई, लेवल मिलई। अरे, सेटिंग मिलाई, बल्ली सेटिंग करत हे। और ऊपर डहा चढ़े, और रात काटा थे, काका जी है। कौन आ गया? अभी काटत पपीता भैया महाराज है। हैं? मिठा जी, हमरे वाला में कोई, कोई। काबर ऐसने रिसने हमारा पपीता के है, दाई का गला जगो रिसे है। ये देख, बैगा महाराज काटत हे। देख भैया, बने मिठा निकलना चाहिए, बैगा महाराज। का भैया रहिया? खसिया। हाँ, ये मजा ही है, सने है। केवरी वाले नो है। मस्त है। जगह नहीं है। हमर बकरी लीज में ले गमला लेबे ना। चलत हे नाप जोख रात काटे बर। 5 इंच। 6 में। मस्त आत हे। 150 लगही, तीन ठन में दही का टुका। घाम में कहा घाम है, अब रात को ये चलत हे रहा। ये दे। राड सोझियात हे हमर कका ह। ओ डहान एक झन मिस्त्री ह राड मुड़ात हे, रिंग बनात हे दे। फेमस मिस्त्री। हाँ। रीवा गहन। ओ डहान ले आत हमर भैया महाराज ह, मिस्त्री के एक झन अउ। बिकट घाम लागत हे, कइसे गा? एकर ले छमियाना लगाए लागही, तइसे लागथे। ओती कटाई चलत हे। फुल घाम। काटत हे, देख काका ह राड। कर, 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 कर। फुल घाम हे, करंट घाम लगत हे। ये देख, सब बंद ही चलत हे। हैं? हाव, हाव। हाव। बंधा के डांग के भी मौके दे। तो बंधई चलत हे, काला में दे धकाधक। कॉलम ला अलग से बांध के। चलो उठाओ, बड़ा ऊंचा हे। ओती का आधा म डारही का? अउ बांधत हे रहन बीम, अउ डहर राड टांगत रहेन। अब बैठे हूँ अभी एकरा। अउ दे लागही, ओदे खींचत हे। ओदे। अउ दे, कहत ना, त नहीं मानत हे। अउ दे। कहाँ जाबो? घर जाबे का? हो, जाथन घर, अब अंधियार हो गे, बहुत रात हो गे, 7 बज गे। संगवारी हो, काम वाम ले छूट के आ गए घर। अब नहाते खोरते हैं। तो इसी के साथ ये वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।